ज़मीन वारो किस्सो असुल चोट चढ़ी वियो आहे। सोचम तो छो न अव्हां सभिनीनि खे गॾु करे पाण में सलाह मशवरो करे कंहिं ॻाल्हि ते पुॼजे। सो अव्हां सभु अची गॾु थिया आहियो, हाणे पाण में सलाह मशवरो करे कंहिं ॻाल्हि ते पुॼो। जेका अव्हां जी मर्ज़ी। रईस, सभु कुझु अव्हां जे अॻियां आहे। असां पंहिंजा सभु हीला हलाए थका आहियूं। हाणे असां में सहप न आहे। रईस वॾा, शफ़न ठीक थो चवे। चवंदा आहिनि त ॾाढे जी लट खे ॿ मथा। भित सां मथो हणबो त मथो ई फाटंदो। रईस, मथो फाटे त भले फाटे, पर पटको त न किरे। रईस, मसाले जो हल आहे ऐं उहो आहे झेड़ो। तव्हां मुंहिंजो साथ त ॾियो न भाउ। रईस, मोए मारे खां सवाइ कब्ज़ो कोन मिलंदो। मिठी ज़बान तो सम्झनि वारो कोन था। झल झल नंगर खान मूं बि टकर खाधो, नतीजो छा थियो? ज़मीन ते विञाया आहिनि, मुर्गो सिर थिए वियो। छोकिरा मुंहिंजा ॿई काठे न हणायूं। इहो पंहिंजो माल विकिणी ज़मानत करायूं। आयो को वेझो? वीचारे खमीस खे कुटे विया। ॻोठ वारनि मां को बि वेझो कोन आयो। अव्हां सच आहियो, पर अव्हां सां थियण बि ईअं घुरिजे। अव्हां कॾहिं सोचियो आहे त ॿधी छा थींदी आहे? छा थींदी आहे ॿधी? चाचा गांधी खान हमराहनि खां पुछो त असांजो झेड़ो छा थिए। फलाणे असांजो भत न खाधो, फलाणे सां जेको खाईंदो हुन सां असीं न खाईंदासीं। बसि यार, ऐं मूं वटि सॼो ॾींहुं होटल ते वेठा कचहरियूं कंदा आहिनि, चायूं पाण में गॾु पीअंदा आहिनि। सभु ख़बर अथऊं, सभु सम्झूं था त असां ग़लती ते आहियूं। असांजी ॿधी बि पाण में कान्हे, पर हिन ॻाल्हि लाइ सोचियो बि अथव कॾहिं? कीअं मास्तर? नंढड़ा नाहियूं, सभु था सम्झूं। रस सम्झूं था त असांजे ॻोठ वारनि में कहिड़ी सुठाई आहे, कहिड़ी ख़राबी। हाणे ईअं सम्झो जो हिक ॿिए जो मुंहुं कोन थो वणे। ओ इहा ॻाल्हि, ओ इहा ॻाल्हि। कंहिंखे कंहिंजो असुल मुंहुं ई कोन थो वणे। ॻोठनि में सभु के रईस, ॻोठाणो को बि कोन्हे। अबा सभु को खान बणिजो पियो हले। बरोबर। रस अव्हांखे यादि हूंदो, मूं तव्हांखे सभिनी राज वारनि खे चयो हुयो त पंहिंजूं ज़मीनूं पाण पोखियो, पर असीं टोटी कमु पुॼे कोन। हाणे ॾियो मुंहुं। रस कल्ह हारी बणिजी आया, अॼु कब्ज़ो कयो अथनि, छॾाए बि नथा सघूं। मास्तर, हू गफ़ार ऐं खमीस जी ज़मीनुनि ते कब्ज़ो करे विया, पर मां पंहिंजी ज़मीनुनि ते कब्ज़ो करणु कोन ॾींदोसांनि। जे मुंहिंजो सिर वञे त पोइ भल वञे मिया। दरिया खान तूं अकेलो विड़ी सघंदे हुननि सां? जाफ़र खान, इन लाइ त चवां थो त तव्हां राज वारा सभु मुंहिंजो साथ ॾियो न। हींअर तोखे मदद जी ज़रूरत आहे। मूं भेरे त को बि कोन आयो। दरिया खान तूं बि वेझो कोन आहे। छो? दरिया खान तुंहिंजूं मेयूं जो वरारा ॾिनियूं। यार तूं चुप कर। ॻाल्हि कहिड़ी पई हले? किथां जो किथे वञी निकितो आहीं? चिब कंहिं जाइ जी। रईस, असांजी ज़मीन जे अॻियां केतिरा मुहागा हुआ, उन्हनि ते असांजो हक़ हो, पर असांखे न मिलिया। किथां जा माण्हू अची खणी विया। पोइ छा कजे? इहे कागज़ सरकारी दफ़्तर वारा ठाहींदा, असीं पाण त कोन ठाहींदासीं। असां त पंहिंजे वसा कोन घटायो, पर कुझु थियो? रस त ॿधी कोन थो न ॾेखार टुटो हो। जे ॾेखार असां ॿिए ख़िलाफ़ बयानबाज़ियूं कयूं, नतीजो छा निकितो? उतां सभिनी जे साम्हूं आहे। जेकी थियो सो थियो। ये वठो हाणे जी ॻाल्हि खे। जेको थियो सो थियो। ॼण का ॻाल्हि ई कान थी। हा, दरिया खान हू ॾाढा अथई, ॾाढा। हुननि जी मदद लाइ सरकारी कम राईंदा। तूं छा करे? मां बि सरकार जो दरवाज़ो खड़कायो आहे। जे इंसाफ़ न मिलियो त वरी कोई मूं ते मयार न अथव। हा, दरिया खान असीं तो सां गॾु आहियूं, पर झेड़ी जी साहिब असां में कान अथई बाबा। वॾेरा पाण सां गॾु आहिनि, पर झेड़े जी साहिब वॾेरनि में कान्हे। छो? ॻाल्हि खे वधा न कर। तव्हां जहिड़नि माण्हुनि ते राज फिटाया न। अबा नंगर खान तूं वेह, एॾो जज़्बाती न थिबो आहे पुट। अबा राज वारो, अव्हां सभिनीनि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं। जाफ़र खान खे ॿुधव, गाज़ी खान खे ॿुधव, दरिया खान खे ॿुधव, मास्तर ऐं ॿियनि सभिनी यारनि दोस्तनि खे ॿुधव। मुंहिंजे ख़्याल में उॿहरो थी विहण खां बहितर आहे त सोची सम्झी कंहिं ॻाल्हि ते पुॼिजे। अबा हथियारनि जी जंग खां बहितर आहे त कानून जी जंग लड़जे। अबा
मूं पंहिंजो फ़ैसिलो ॿुधायो। हाणे अहां जी राय छा आहे? दरिया खान रेसन जो फ़ैसिलो ॿुधी राज खे बि ॾिसी छॾी, पर मुंहिंजो तो सां सुर बहादुर आहे। बस ॿारहं नगर खान आओ त हलूं। हलिया बाबू गाजी खान, एॾे वॾे राज जे अॻियां फ़ैसिले मां दरिया खान बिर थी उथियो। मूंखे त खुटको आहे, झेड़ो थी पवंदी। हा जाफ़र खान, 2-3 ॾींहं त ख़ैर सां गुज़री विया आहिनि। तुम्हारी ॻाल्हि सची आहे त झेड़े जो टप आहे। दरिया खान हेॾे वॾे राज खे थुॾी हलियो वियो। रईस गौस बख़्श जो ख़्यालु कोन कई। इहा ई त ॻाल्हि आहे न, रईस खे बि न पुछई। बाबा बाबा चाचा। हाँ बाबा बाबा हमें आ गयो। केर हो दरिया खान के ॾाढा धक लॻा आहिनि, मरणी हालत में घर खणी आयो। बाबा जे ॻाल्हि जो मूंखे कंहिं सघो थी बाबा? गाज़ी खान पुटू ॿुधो मूंखे अखियुनि ते पटी ॿधी हिकु हंधि वेहारियो, पोइ धक हणी नगर खान खे खणी हलिया विया। दरिया खान बची वियो आहीं। अला कंदो कुझु कोन थींदो, ख़ैर थी वेंदो। न चाचा जाफ़र खान, तुंहिंजा धक आहिनि, किन बहजर जे हथ आहे बाबा। पंहिंजा दुश्मन थियनि त पोइ परावन वारी कार थियो आहे बाबा। बरोबर। गाज़ी खान, जाफ़र खान, दिलीप मां हाणे मोकिलाया मुझे पुटड़े पर तो रब के गाज़ी खान राजा रो मुझे ज़मीन मुझे पुटड़े के वराए दी जो मिली इंशाल्लाह। राजा रो मुझे पुटड़े के वराए जो बाबा मुझे पुटड़े के पार रब के पार गाज़ी खान जाफ़र खान अदा शफीर ये मुझे पुटड़े ये पार रब के पार पुटड़े खिलाई रुली थुली छपरे कई पर लाया कान आया घणो पुजान पर सूरत जा अदी तुझो मुर्स बहादुर हो, वो एक सचो इंसान हो, वो सर्वे चो, पर असा हुनजो कदर न जातो। वो हेकलो हो, असा हुनखे हेकलो करे छॾियो। अमर असां सब तुझा मयारी आहियूं, सब तुझा मयारी आहियूं, पर पुट हेॾे आ पुट, हले मां दरिया खान जे हिन नींगर लाइ अदी तुझे पुट लाइ हर कुर्बानी ॾींदुसि।
मां हिनखे पाढ़ींदुसि। ही पंहिंजी पीउ जी ज़मीन जो केस पाण विढ़ंदो, पंहिंजी आबाणी ज़मीन जो फ़सुल पाण खाईंदो। पर क्यों अमी सब नोड़ी